आपां अठे बैठा सब भगत हां। आपां अठे बैठा ना, आपां अठूं ए सब जणा उठ र कोई जे बरात में रवाना हो जावां, तो आपां कांई बण जावां? कांई बण जावां? बराती। हगळा जणा उठ बरात में जावां, बींद रे हाथे जावां, यार जे उठे डेरा में जगह नी मिली वे बेवणी तो किती लातां पटकां। धकला रे व्यवस्था ही कोनी, कांई टेंट फाटोड़ा पड़िया ने। ये तो कोई नाश्तो मोड़ो लावो कांई, 3 घंटा व्हिया तावड़ा में ऊबो हूँ। थाने लाज नी आवे, कैंपर में पाणी ऊनो ऊनो लेन आया। कितो तनका करां उठे ऊबा, क्यों आपां कांई हां? बराती। कितो जोर चलावां धकला गनायत माथे, थारी व्यवस्था नी ही जणे, डेरो छोटो क्यों करियो, मोटो करणो। मतलब यूं बहुड़िया ताणां, ब्याव रो खर्चो ओ ईज लगाए घणो। वो दिन बराती रो है, आपां बराती। अर वो ईज आदमी दूजे दिन कोई बाई रो मायरो भरने जावो, वो ईज आदमी हो, आपां कांई बण जावां? मायरेदार। अर बाई 3 घंटा मोड़ी आवे, बंधोड़ो बात है, 3 घंटा तावड़ा ऊबा रहा, कणी तनका करिया कांई, मोड़ी क्यों आई? तावड़े बळगा कियो कांई कदे? क्यों? उठे आपां दान देवण ने गया। अपनी बेटी रो दान देवण ने गया, अर बराती हा जणे दान खावण ने गया। क्यों? धकलो ही तो आपरी कन्यादान करे, अन आपां गया चरणे वाते, जणे तनका करिया, तावड़े बळगा। अर 3 घंटा ऊबा रो मायरा में टिकण में 3 घंटा लागे तो ही आपां एक शब्द नी काढां, क्यों? आपां री भावना, जगह रो बहुत बड़ो कारण है। स्टील गिलास में चाय है, स्टील गिलास में चाय लेर आप ठेका मूंडा के बैठ जाओ, लोग थाने नी केवेला चा पिए, कई हड़को हड़को। आ ठा कोनी चा पिए बेचारा, जगह कोनी जणे अठे आयगो हांकड़ीला में। घणी बीमें तो चा है, पण बा जगह, बाबूजी आपका ध्यान किधर है, आपकी दुकान इधर है। बीमें तो घणी चा दार्जिलिंग आसाम की, लेकिन वो जगह खराब है, जणे बा चा ने भूंडो लगा दियो। अर स्टील गिलास में गंदो पाणी लेर आप मिंदर मूंडा के बैठ जाओ, लोग थोड़ी कही, कांई बेचारो चा पिए, आ ठा कोनी गंगानगर वाळो घाल्योड़ो मांय। तो जगह रो इतो बड़ो कारण है, इसलिए जगह प्रधान होती है आदमी की। आपां अठे बैठा ये सत्संग की जगह, हजारों अपराध अठे झड़ जावे, हजार जे बोलणी हुवे तो आपां अठे बोल सकां, क्योंकि ई जगह माथे जे बोल्योड़ी हुआवे ओपे। अर आई अबार जे मथुरादास माथुर मूंडा थाने बियाण दूं। यार रात रा कहूं, बोलो सतगुरुदेव की, बोलो गौ माता की। थे खुद कह्या वेर के भर्ती मने कराई थोरे हवे। क्यों लारो करियो, 11 बजी है, सतगुरु ने करेलो कांई, भर्ती कराई, गुल बोतल चढ़ाई। जगह बा ई है, लेकिन बा जगह हॉस्पिटल की है, उठे तो खुद परेशान वेड़ा। म्हारे तो फूफो जी भर्ती 3 दिन वेगा, थाने सतगुरु हो गया। वो जगह अलग है। अर बा ई जे सेंट्रल जेल मूंडा बोलाई वे तो कांई भाई सा ताड़ियां गिणावला कांई, क्योंकि अगर जे बोलावणी हरू करी है, तो ये जगह रो बहुत बड़ो कारण है, इसलिए आदमी की जगह प्रधान होती है। बोलो सतगुरु जी महाराज की। तो महात्मा, बाड़मेर जिला में एक तारा तारा मठ है, धोरीमन्ना कने, बठे संत विया डूंगरपुरी जी महाराज। एक वाणी में फरमायो है, अब खेत में तो बौलिया बायोड़ा, अन घराली ने कहे, अब के केरियां लागी जणे अचार घालो। अरे तो बौलिया रा पापड़ लागी, केरियां है कठे? क्योंकि आपरी संगत यदि गलत जगह पर है, तो पछे आशा मत करो ना, म्हारा कोई दूजा मित्र बण जाए। क्योंकि आदमी री भावना, एक आदमी री दो तरह की भावना हुवे। आपां अठे बैठा, आपां सब आज सत्संगी अबार। अर अठूं बारे निकलता ही, अठे पंडाल में बैठा जिता हां सत्संगी। आदमी री भावना देखो, क्योंकि भक्ति हरेक में नी बड़े। भक्ति कपड़ा में बड़गी वे तो कपड़ो कपड़ो नहीं, कपड़ो बण जावे भेग। कपड़ा में बड़ता ही कपड़ो बण जावे भेग। भक्ति मिनख में बड़गी वे तो वो मिनख मिनख नहीं, मिनख बण जावे भगत। अर भक्ति पाणी में बड़गी वे तो मटकी रो पाणी भी बण जावे चरणामत। अर भक्ति भोजन में बड़गी वे तो भोजन भोजन नहीं, भोजन बण जावे प्रसाद। और भक्ति घर में बड़गी वे तो वो घर घर नहीं, घर बण जावे मंदिर। अर भक्ति जे बस में बड़गी वे तो बस की यात्रा नहीं, वो बण जावे तीर्थ यात्रा। ये भक्ति रो इतो पुण्य प्रताप है। हाँ, थोड़ा थोड़ा जोग जी आ जाओ, मांय आ जाओ। आज घणी जगह पड़ी, आ जाओ। थोड़ा थोड़ा भाई साहब, थोड़ा थोड़ा एक हिलोड़ो दे दो, एक हिलोड़ो, एक हिलोड़ो दे दो। आ जाओ नेड़ा, सैण सांकड़ा ही भला, आ जाओ। आप जेड़ा सुणो जेड़ा मैं थाने सुणावां, जेड़ा भजन सुणना जेड़ा सुणा, थोड़ो आगे ही रखणो पड़ी थाने। हाँ। जोग जी, ही जाओ। धके कांई पलाश हुई हिरकावे यो? धके हिरका, कोई जनरेटर थोड़ो धके हिरका, मिनख है। थे टेको ला कोई 33 केवी वाळो, 63 वाळो। कैनोपी, कैनोपी। अरे वाह भाई जोग जी। फेल के जागण ठा कोनी। एक हांडो आयो, थाळी मोटरसाइकिल ने हिरकाई धके। मने हाल याद है। हाँ। सुबह काकी की उठ गया। गाड़ी भंगाई ने आया उठे। हाँ। एरीज गाड़ी, हाँ, गाड़ी रो मुंडो कर दियो, केळा खावे जेड़ो। भूलूं तो मैं ही कोनी, आज गळी याद है। हाँ, ही जाओ। थे हिरकाओ जोग जी ने। धके गया। धकूं जाए लेफ्ट दे लीजो, धके हीधी गळी में गया। करणी करो तुम आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी नहीं करणी बाया ओछी उमर मां। करणी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को पछे आम कटासो खाय। बीज बाया बबूल का। करणी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। अरे खेत में तो बाया बावळिया अर पछे आंबा कटाऊं।